भले भले अधे जी लोग तो दिस दिल पर खां जो चन्ना पत्थर ते लीक हुंदी है तव्हां न सुधरंदो कॾहिं बि न सुधरंदो अरे इन्हनि जहिड़नि में ॻोठनि जा ॻोठ तबाह थी विया अरे अञा नथो मुड़ी घणो ई काल पीछी तुंहिंजी छोकिरी चके पे तो हिन धरती ते ज़ुल्म कया आहिनि न अॼु तोखे हुन जो हिसाब ॾियणो पवंदो तव्हां त मूंखे मारियो था पर मुंहिंजो भाउ हाशिम मुंहिंजो प्लान तव्हां खां ज़रूरु कंदो सदाई न मन ठार असां सां नाजाइज़ियूं कयूं आहिनि छॾ त मां हिनखे अॼु पूरो कयां मां तोसां नथो ॻाल्हायां हली वञ हितां दुनिया जी का भी ताकत तोखे शमीर खान जे कर खां नथी बचा सघे अच्छी दाढ़ी में अब्बे जो नक कटायो थी डिस्को बुढ़ी मर थी हाय अल्लाह अब मां छो बुढ़ी मरंदम मां तुंहिंजो नक बोड़ींदम इन नती मचांदे सां भॼी वेंदी मां शादी न कंदी मां हाँ नलाजा मुझे भाव जे लाश कया तो हेड़ी सोया जहिड़ियूं हज़ारे छोकिरियूं तव्हांजे मथां कुर्बान हुजो बाबा मूं तेन लाइ कहिड़ा न कहिड़ा काम ॾिठा हिन त मुंहिंजी ज़िंदगी तबाह करे छॾी मुंहिंजी ज़िंदगी कबीला तुझे करे मूंखां मुंहिंजे मुल्क जुदा थी वई अॼु मां तोखे ज़िंदा न छॾंदुमि मूंखे अचण में देरि त न थी वई न मुंहिंजा साईं हे त घंटनि जी देरि त छा मां तुंहिंजो सदियनि त इंतज़ारु करण लाइ तयारु आहियां मां त ख़ुशि नसीब आहियां जो तो जहिड़ो मूंखे प्यारु करण वारो मिलियो न मुर्ख ख़ुशि नसीब त मां आहियां जो मूंखे तो जहिड़ी मोहबत मिली
मां तो सां नथो ॻाल्हायां हली वञ हितां छो साईं छाजी नाराज़गी आहे अञा पुछे छाजी नाराज़गी एॾी देरि कबी आहे साईं एॾी देरि थींदी रहंदी आहे में नाराज़गी जी कहिड़ी ॻाल्हि आहे साईं तुंहिंजी ॻाल्हि बि सही आहे पर असांजो ग़रीबनि जो बि ख़्यालु कर गर्मी में बीठा आहियूं एॾो सारो छॾ नाराज़गी थिए अच त साईं जी दरगाह ते ज़ियारत करणु हलूं साहेड़े बाहे ॾियांव छाते मुंहिंजे कठ लॻा हो फकीर हल त हलूं बाग़ ते ख़र्ची तोखे ॾियूं था हाय अल्लाह मां बाहि ॾियांव तव्हांखे ऐं तव्हांजे पैसनि खे ऐं मां उन्हनि खतरनि खे बि बाहि ॾियां जेके इहे गंदा कम कनि था हलो हितां त हणांव न पातर अब्बा ये छोरा शहर जा मुंहिंजे कठ लॻा चवनि पिया बाग़ ते हल अरे अरे शकी नथो थिए रोशू शकी नथो थिए हाँ अरे अहिड़ा कम जो कंदे त छोकिरा कढ न पवंदई ॿियो छा कंदई रे गुलाब जा गुल हणंदई शकी जी असांजो त नक ई कटाए छॾियो थी अरे सॼी ख़राबी तुंहिंजे न वारनि जी आहे निभागा खानदान थी खानदानी वार कूड़ा पोतो ॾिसां कोई तो अख बि खणी ॾिस अरे हलो ये वार पूरे असली ठेर में उछलाए हलो अरे शर्म कर असांजो त नक ई कटाए छॾियो थी बेशरम हलो अरे अदा सिकंदर ज़ाहिर कोन्हे किथे आहे अदा वॾा राता को सिकंदर ज़ाहिर न आहे ख़बर न आहे त राता को काॾे वते थो घुमंदो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम सिकंदर किथे हुई रात राकू ज़ाहिर न थियो हा सिकंदर ॿुधाए न छो अदा खे ॿुधाए नथो किथे कलाकूं अदा वॾा थोरो संकट सां ॿाहिरि वियुमि इन करे राति घर न आयुमि इहे ॿार रातियूं गुज़ारण छॾे ॾे ॾिसी नथो ॻोठ जो माहौल ख़राबु आहे अदा साईं हिन चकर माफ़ कर ॿीहर ईअं न थींदो अदा वॾा सिकंदर ते हाणे हथु रखो वञे थो ॾींहों ॾींहुं ख़राबु थींदो माशाअल्लाह छा ख़ूबसूरत चेहरो है हा माया सोणी छो छा कंदे लॻे थो त पागल थी विया आहिनि अदा ज़ाकिर लॻे थो त तोखे सचो इश्क थी वियो आहे हा वीर
वाकई सच तो चवे। छा मसलो आहे बाबा? बाबा मां ॾाढो परेशान आहियां साईं। अलाए छो मुंहिंजी ॾींहुं राति जी निंड हराम लॻी पई आहे। मूंखे ईअं थो महसूसु थिए ॼण मुंहिंजे जिस्म में ॼणी के सुइयूं टुंबिजी रहियूं आहिनि। बाबा मां ॾाढो परेशान आहियां, मुंहिंजो मसइलो हल कयो। मां ॾाढो परेशान आहियां। तूं परेशान न थी, हाणे तुंहिंजो दुश्मन मुंहिंजो दुश्मन आहे। तूं छुटल मां बदल। पी वठ इन के कबर में पूर, पर हाँ ख्याल सा कबर नहीं हो जे पुरानी न। हाज़िर साईं हाज़िर। अग में तुंहिंजी ज़िंदगी ख़तरे में हुई, हाणे उन जी ज़िंदगी ख़तरे में थींदी। हाज़िर साईं हाज़िर। वाह दादा कर वाह, अज अकेलो ही जशन करे तो इन पंहिंजे भाइरनि खे याद ही न कयो। मुंहिंजा भाइरो अहिड़ी ॻाल्हि न आहे। अॼु तव्हांजो भाउ ज़ाकिर तमामु घणो ख़ुशि आहे। अदा ज़ाकिर अहिड़ी कहिड़ी ख़ुशी आहे जो पंहिंजे भाइरनि खे विसारे छॾी? अदा ज़ुबैर, हिकु चेहरो आहे जंहिं तव्हांजे भाउ खे सफ़ा मस्त करे छॾियो आहे यार। अदा केरु आयो आहे? हुकुम कर त हली कयूंसि था शिकार। न मुंहिंजा भाउ वीर, हू शिकार न बल्कि ज़ाकिर त ख़ुदि हुनजो शिकार थी वियो आहे। साईं, असां पाण में ॾाढी मोहबत कंदा आहियूं, पर अलाए छो असांजी शादी नथी थिए। का न का रुकावट असांजी शादी में अचे थी। छोकिरी तूं ॿुधा? ख़ुशी साईं, असां में पाण में ॾाढी मोहबत आहे, पोइ अलाए छो असांजी शादी नथी थिए। पाणी पी। गिलास बार बार इस्तेमाल कयां सां दम न लॻंदो आहे। इन छोकिरी जो मुक़दर में मौत लिखल आहे। न साईं न, ईअं न कयो। न साईं न, तव्हांखे मां जेतिरा चवंदा मां पैसा ॾींदुमि तव्हांखे, पर ईअं न थींदो। पैसनि जो ॻाल्हि न आहे, बसि जेको मुक़दर में आहे उहो ई थींदो। खिल सदाई खिलना माण्हू, तुझे खिलण में खुशबू। मीर खान बुलो अकबर बुला, तोखे समायो आहे पंहिंजे साह में मुंह।
सदको वञाए मां अल्लाह चेहरो थी माशा अल्लाह सदको वञाए मां अल्लाह अॼु खां पोइ दिल आहे तुंहिंजी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी मां भी हसीन हिते खोड़ ॾिठा आहिनि मां भी हसीन हिते खोड़ ॾिठा आहिनि तुंहिंजे न मटो जानी जोड़ ॾिठा आहिनि चेहरो थी माशा अल्लाह सदको वञाए मां अल्लाह चेहरो थी माशा अल्लाह सदको वञाए मां अल्लाह अॼु खां पोइ दिल आहे तुंहिंजी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी खिलण सां गलेड़नि ते चुग पवंदा थी खिलण सां गलेड़नि ते चुग पवंदा थी उन अदा ते घणा माण्हू मरंदा थी चेहरो थी माशा अल्लाह सदको वञाए मां अल्लाह चेहरो थी माशा अल्लाह सदको वञाए मां अल्लाह अॼु खां पोइ दिल आहे तुंहिंजी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी सरवर रिंदगी जाने ऐं जिंदो सरवर रिंदगी जाने ऐं जिंदो सारी दुनिया में तू ही पसंद आ चेहरो थी माशा अल्लाह सदको वञाए मां अल्लाह चेहरो थी माशा अल्लाह सदको वञाए मां अल्लाह अॼु खां पोइ दिल आहे तुंहिंजी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी लखन जी खिला तुझी सोटर कहिड़े ख़्यालनि में घुमाए सोया सोटर वारा किथे आहिनि अदा वारा शहर विया आहिनि सोटर को कमु आहे छा न न को कमु न आहे मीर अहिड़ी सुहिणी शइ असांजे ॻोठ में ऐं असांखे ख़बर ई न आहे हिन गुल जी ख़ुशबू त ज़रूरु सिंघवी जानी थोरो असां ॾे प्यार जी नज़रुनि सां बि निहारियो छोरी तुंहिंजी एॾी मज़ा जो मुंहिंजे भाउ ज़ाकिर ते तो हथु खयो आहे
घणो ई लिकाल पीछी तुझी छोकरी हाणे काॾे वेंदी आहे ॿुधाए हाँ? मुर्का मुर्का मुर्के तो के था थियो मुर्का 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 चाचा चाचा मुर्क के छा थियो लगे तो उन्हनि ज़ालिमनि कुझु हिन खे कयो आहे मुर्का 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 सोया तोसां ॿियनि तां मोहबत कंदो आहियां मुंहिंजा मिठा सिकंदर मां बि तोसां मोहबत कंदी आहियां मूंखे उन ॾींहं जो इंतज़ारु आहे तोसां मुंहिंजी शादी थींदी हा मुंहिंजा मिठा ज़रूरु शादी थींदी हाणे ठीकु आहे मां हलां थी ही सभु छा थो करे ऐं ही छोकिरी अदा साईं मां छोकिरी सां मोहबत कंदो आहियां सिकंदर तूं कॾहिं न कॾहिं असांजी गिचीअ में फाहो ज़रूरु विझराईंदे सिकंदर इन्हीअ करे चवां थो सुधरी वन सुधरी वन दिलबर खान बाहर निकली अचो बाहर छा थियो आहे खुदा बश्क छो थो रड़ियूं करी ऐं ही लाश कंहिंजो आहे ये जनाज़ो मुंहिंजी इज्जत जो जनाज़ो आहे दिलबर खान मूंसां इंसाफ़ कर दिलबर खान खुदा बख्श तोखे इंसाफ़ ज़रूर मिलंदो बस रुगो तूं हुनजो नालो ॿुधाए इहो कंहिं कयो आहे ही ज़ुल्म तुंहिंजे पुट ज़ाकिर खान ऐं मीर खान कयो मूंसां इन्हनि तुंहिंजे पुट मूंसां ज़ुल्म कयो खुदा बख्श अहिड़ा कम त मुंहिंजा पुट रोज़ कंदा आहिनि ॻोठ जे हर हिकु दर ते वेंदो मूंखे इंसाफ़ खपे दिलबर खान इंसाफ़ खपे हिन ॻोठ में 500 घर अथई वञी कंहिंजो बि दरवाज़ो खड़काए कंहिं बि तुंहिंजी मदद कई वो घर तूं सड़ंदे ॾिसंदे अगर कंहिं बि मूंखे इंसाफ़ न ॾिनो त मां कानून जो दर खड़काईंदो कानून जी ॻाल्हि न कर असां वटि कानून हिते असां वटि चंद रुपयनि जे करे विकंदो आहे दिलबर खान खुदा जी लठ बेवास थी मां ग़रीब तोखे कुझु नथो करे सघां मुंहिंजो इंसाफ़ खुदा कंदो पुट मंठारे जी शादीअ जो सायो था थिए बहितर आहे छो गर्भ जवान आहे ऐं हिनी गर्भ जवान आहे छो न इहो जल्दी से हो करे छॾिजे जी चाचा साईं असां तव्हांजी मर्ज़ीअ सां ॿधल आहियूं
जीअं तव्हांजी सलाह। न्याणी हूअं बि त परायो घर आहे, अॼु बि ॾियणी सुभाणे बि ॾियणी। जेॾी महिल तव्हां चवंदव असां ना कोन कंदासीं चाचा साईं। सोचो बि साॻियो ई रहियो आहे न पुट। पुट साॻी ॻाल्हि तूं सोची न। हा चाचा, तव्हां मालिक आहियो, तव्हां जीअं चवंदव असां उअं ई कंदासीं। हा छोकिरो जवान आहे, बहितर थींदो त असांजे साईं हिन जी शादी करे जान छॾाए। अचु मंठार पुट अचु, असां तुंहिंजे ई बारे में सोचूं पिया। वेह पुट, आ वेह। बाबा कहिड़ियूं ॻाल्हियूं पिया कयो मुंहिंजे बारे में? तुंहिंजी शादीअ जूं ॻाल्हियूं ई त कयूं पिया। सुठा मंठार, तूं बि राज़ी आहीं? बाबा हाशिम, छो मंठार राज़ी न थींदो? मंठार जी त ज़ोया पसंदि आहे। मां बि चवां थी हिन जी शादी थी वञे, इहा सुठी ॻाल्हि आहे। मां बि त ख़ुशियूं ॾिसां न पंहिंजे पुट जूं। अरे मां मवाली गपूर गपूर तुझो भारे पिटे लसा गडियो ही हेडे ॾिस, हे रोशू जा कम ॾिस, कहिड़ा वार तूं पाए ॾिस ॾिस। असांजो त नक ई कटाए छॾियो आहे हिन खतरे असांजो। जुआ अथसि। माचिस दे माचिस। अॼु न हे वार हूंदा, नक ई असां पंहिंजो नक ई कटाईंदासीं। और बाहे ॼाम ओ कहरड़े घोड़ाड़े ज़ुल्म ओहे मुंहिंजो ज़ुल्म ॾिसो मुंहिंजे वारनि सां। अरे ज़ुल्म थींदो ओ बवा पवई। अरे न बाहे ॼाम मां तव्हांखे निभाॻूं ओ कॾहिं लौंग वो लौंग निभाॻा ॿाहिरि निकिरो। अरे सुमुसा हालत। अरे ओ लौंग ओ निभाॻा निकिरी अच ॿाहिरि। ए हालत ॾिस मुसा। मां फकीर आहियां ज़ुल्म ॾिस ओ निभाॻा लौंग काथे आ मरी वए काॾे ओ लौंग ओ बवा पवई। अरे चिंते कुत्ते खाधो दीजा, घर अची सॼो मथे ते कयो थी। कुत्तो तव्हांखे खाए, मां फकीर जा वार साड़ियो था, मां पोइ छा ते रोज़गार कंदसि? अड़े निभागऊं, तू आस्ते ॻाल्हायो, अबो अंदरि निंड पियो थो, जो निकितो न ॿिन्हिनि जी चेला भने छॾींदो, चुप कयो। अरे छाते फसीरी कई तो छाते बटी को हलो हलो हलो। अब्बा हे ॾिस मां मिस्किन खतरे फकीर जे वारनि सां ताती हे बाहि पियो ॾिस मवाली। मां भला हाणे छा ते रोज़गार कंदसि, मां कीअं ढींग ते वेंदसि? अरे शकीर दे भंगोरा उन गरीब सां दरवेश सां विढ़ाए तो सॼो पाड़ो खणी मथे ते खयो अथव। ओलंग हुन जी डिस्को जहिड़ी लंग लंग लॻी पई आहे। भंग पिया ख़बर नथी पई तोखे, सॼो ॾींहुं मिसकिन सां विढ़े थो। भंग को हिकु मुंहुं न कढे अलूट। ऐं तूं इहो दोला दोलारी टोबरा हुन मिसकिन सां छो थो विढ़े? वठां बाबा तोखे त ख़बर आहे मां त तुंहिंजो पुटु शरीफ़ आहियां, सॼो ॾींहुं कमायां मां। इहे रड़ियूं इहे था कनि मवाली ऐं खदड़ो फ़कीर। मां त चुप आहियां, इन तुंहिंजी निंड फिटाई आहे। अरे मूंखे ख़बर आहे तुंहिंजी वॾो शरीफ़ आहे। हिकु त पेट वधायो थी हराम खाई खाई, असांखे त ॾेई कोन। बाक़ी भाउ सां विढ़ण खां तकिड़ो आहे। हल त वरी हरान जूता। अरे हाणे जेकॾहिं तव्हांजी फशरी ढेड़ो बटीको ॾिठो न, कुटको तव्हांजो हिक ॿिए सां ॾिठो न, पोइ घर मां बि कढंदोमांव ऐं हिन पाड़े में बि न छॾींदोमांव। हलो हाणे तरी थो
कहतन भागे नजर मारी टूट गई तेरी मेरी यारी। वाह उस्ताद जलाला वाह, हो जो गानो चयो तई आशिकन सफ़ा मारे छॾे। भले भले अधे जी लोग तो ॾिस। अरे ॾिसी छा थो, अखियूं पंज हेठि कर, हितां हाणे टर। ताड़े कंहिंसां थो ॻाल्हाए? तोसां ई थो ॻाल्हायां, ॿियो वरी कंहिंसां थो ॻाल्हायां? छो खुटी खई थी, छो थो मौत मौत करे, वञी ॿिए जी गिची में पओ। अरे ख़बर ख़बर ॻोठ जा मुकाम जेके तव्हां भरिया आहिनि, उहा ख़बर आहे असांखे। अरे अञा नथो मुड़ी। हल निभागन जो जहिड़ो आहे सदाई, हल रब कर शैतानी। मठारो सिकंदर ज़रूर शिकवा छा शिराज़ तक न कर बा। छॾ दा छॾ, सदाई न मंठार असां सां नाजाइज़ियूं कयूं आहिनि। छॾ त मां हिनखे अॼु पूरो कयां। शिराज़ छोट रवाब पाची बेस्ती जो पलांत गाय वजाए कदासी। हाँ सोट मंठार अध हाशिम सां मिली करे हुन सां अहिड़ो तहशर कंदासीं जो हू ॻोठ में कंधु खणी न घुमंदा। तव्हां नथो तुरंदो, कॾहिं बि नथो तुरंदो। केतिरो दफ़ो मां तव्हांखे सम्झायो आहे, करे झड़ो न कयो। जेकॾहिं तव्हांखे कुझु थी पिया त पोइ अदा तूं छा थो चईं? हू असां सां डेली झेड़ो कनि ऐं असां माठ करे वेही रहूं।
अरे जेकॾहिं हू जहिड़े जी कनि था त तव्हां सबुर कयो। अरे हू त बदमाश आहिनि, गुंडा आहिनि, तव्हां त शरीफ़नि जा ॿाहिरि आहियो। अदा इहा तव्हांखे बि ख़बर आहे त हुननि असां सां केॾियूं नाजाइज़ियूं कयूं आहिनि ऐं हाणे असां चुप करे कोन वेहंदासीं। अदा जहिड़े जी शुरूआत मंठार कई, मूं न कई। हाणे अलाह जे वारत आहे तव्हांजी, माखां तव्हां चढ़ी वियो। ही तव्हां सां कंहिं हशर कयो आहे? अदा हाशिम, असांजो ई हाल शिराज ऐं सिकंदर कयो आहे। अरे तव्हांखे हथ कोन हुया छा? तव्हां खाली मोटी आया आहियो। अरे हिकु ॿ लेटायो अचो आहे ऐं पंहिंजो मटु कयो आहे। सोट असां बि उन्हनि खे सुठा थकाया आहिनि। अॼु हिन जे शिराज खे ऐं हिन जे सिकंदर खे जीअरो कॾहिं बि कोन छॾींदुसि। ना त सही ना, ईअं न कजांइ। छॾ मुंहिंजी भेण, अॼु मूंखे छॾ। अॼु हिन जे सिकंदर खे जीअरो कोन छॾींदुसि मां। ना त ना, तव्हां न वञो। तव्हांखे अगरि कुझु थी वियो त असां छा थींदो? ना त ना, मां तव्हांखे हथ थी वधां, मां तव्हांखे पोती मेड़ थी ॾियां। बतासे गोठ में भाई थी करे भाई। अरे छोरा वरी कंहिंजे झुके के पार लगी है। बाबा साईं आशी में इधर जड़ो थियो। ओ इते रखी से बड़े खड़का खड़की हुजे जी माण्हुनि खे ख़बर पए त हे दिलबर खान जो गोठ आहे। हाँ बाबा साईं, असां भी त इहो ई था चाहियूं त जीअं हू पाण में विढ़नि ऐं असां जे आॾो झुकी करे असां खां ई फ़ैसिला कराइनि। अगर ये झेड़ा न थिया न त ये हारी फैसले जे लाइ कीअं झुकंदा? हाँ बाबा साईं, हाशिम वारा असांखे कुझु सम्झंदा ई न आहिनि। हाणे उन्हनि ते त अहिड़ियूं चटियूं ऐं ॾंड रखंदासीं जो हू यादि कंदा। अगर तव्हांखे बि विच में वारो मिले त हिकु ॿ लिटाए अचो। हा बाबा साईं, तव्हां फिक्र न कयो, असांखे वारो मिलियो न, हिकु ॿ न, सभई लिटाए रखंदासीं। इते मुंहिंजा शींहं पुटो, इते। ॾिस दया, तूं मुंहिंजो सायो आहे, तूं मूंखे छॾे मां ज़िंदा न रहंदुमि। मुंहिंजो साईं, तूं परेशान न थी, मुंहिंजो जीअण मरण तूं सां ई गॾु आहे। हा जानी, मूंखे तुंहिंजे मथां यकीन आहे। मुंहिंजो साईं, हिकु ॾींहुं न हिकु ॾींहुं ज़रूरु असांजी शादी थींदी। हा साईं, ज़रूरु असांजी शादी थींदी। बिंदी चन के पसीने ना मेरे उड़ के कुंडला वाले बाल, ओ सोनिया हाय हाय, ओ सोनिया हाय हाय हाय। और मुझे से आ तो का देवाया। अरे अब्बाल, अरे मैं छा थियो थी, मेरी की आवाज़ जा। अबे जो वात इन्हें पटियो पियो आ, जी नंढे ॿार जो जोरामो फाटी पियो। अबे जो वात ईअं पटियो पियो आहे जी भंडारे खे टूंग आहे। या मागे सौती कहीं निंड पियो वाह, मूंखे ख़बर न थी। डिस्को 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 बाबा तोखे ख़बर न आहे, इन्ही तोखे ढुमकी सां किरायो हूंदो। सॼो ॾींहुं वते तो डिस्को ढुमका हणंदो, हर घिटी में माण्हुनि खे वते तो किराईंदो। हाय अल्लाह,
अब सत को वञाए मां तोखे छो हणंदसि इहो इन मवाली एॾी भाॼी हयो हूंदी कुंडो भॼियसि निभाॻो वरी ॿियो वॾो चंडो इहो अथई मूंखे काड़ी ख़बर अच्छी दाढ़ी में अबे जो नक कटायो थी डिस्को अरे निभाॻा मवाली शल सिगरेट भॼनी पाणीअ में पिसनी हां अन्या वरी मां पंहिंजो नको कटायो नको तव्हां न कटायो सॼे राज जहान में अबे खे बदनाम खणी कयो अथव मां जेकॾहिं घर में न हुजांव त घर जी सफ़ाई केरु करेव पाणी केरु भरेव मां वाली तव्हां छा कयो आहे घर लाइ हां डिस्को मां तोखे सुञाणा हयो ई तो हूंदो सोटी मूंखे अबा मूंखे का ख़बर कान्हे अबा खपे दिलबर दुनिया जो हर सितम सहबो तुझी दुआ खपे दिलबर दुनिया जो हर सितम सहबो मोहब्बत कभी तो सा प्यारा जेको थियो ॾिसी रबो तुझी दुआ खपे दिलबर दुनिया जो हर सितम सहबो मोहब्बत कभी तो सा प्यारा जेको थियो ॾिसी रबो तुझी दुआ खपे दिलबर दुनिया जो हर सितम सहबो मोहब्बत में ताना मेरा मिलंदा यारा इश्क वारा सदाई सहदा यारा मोहब्बत में ताना मेरा मिलंदा यारा इश्क वारा सदाई सहदाई यारा परवाह कर न वो प्यारा महना समोडई बो तुझी दुआ खपे दिलबर दुनिया जो हर सितम सहबो मोहब्बत कभी तो सा प्यारा जेको थियो ॾिसी रबो तुझी दुआ खपे दिलबर दुनिया जो हर सितम सहबो तो सा मिलण खमूख को रोके न तो सघे कंहिं में मजाल ना है जो साम्हूं पंहिंजे अचे तो सा मिलण खमूख को रोके न तो सघे कंहिं में मजाल ना है जो साम्हूं पंहिंजे अचे जेसी ताईं हयाती आहे तो सां मिलण पियो अचबो तुंहिंजी दुआ खपे दिलबर दुनिया जो हर सितम सहबो मोहब्बत कभी तो सा प्यारा जेको थियो
सितम सहबो। खबल वठे पिरी दुनिया ही इम्तिहान होता वो सोना साईं सदके कंदो ही जान। वही दा खबल वठे पिरी दुनिया ही इम्तिहान होता वो सोना साईं सदके कंदो ही जान। मुंबे जो थी वने जानी जियरे नहीं थी अड़ीबो तुझी दुआ खपे दिलबर दुनिया जो हर सितम सहबो। तुझी दुआ खपे दिलबर दुनिया जो हर सितम सहबो। मोहब्बत कभी तो सा प्यारा जेको थियो ॾिसी रबो। तुझी दुआ खपे दिलबर दुनिया जो हर सितम सहबो। तुझी दुआ खपे दिलबर दुनिया जो हर सितम सहबो। सोया एतिरी देर छो? सिकंदर हाणे मुंहिंजो घर मां निकिरण मुश्किल थी वियो आहे। पोइ असांजी शादी जो छा थींदो? अगरि अल्लाह चाहियो त असां ॿई ज़रूरु गॾु थींदासीं। अदा हिन छोरी खे मूं सिकंदर सां गॾु बाग में ॾिठो आहे। हीअ छोरी कारिया कारिया कारिया। न न ये कॾहिं बि नथो थी सघे। इहा ॻाल्हि सच आहे। हिन छोरी खे असां अखियुनि सां ॾिठो आहे सिकंदर सां। सोट्रा इहो तूं छा थो चवें? ही त तुंहिंजी मंग आहे मंग। न सोट्रा न हिन बेगरत औरत सां मां कॾहिं बि शादी न कंदुसि। सोट्रा हिन छोरी त मुंहिंजी ज़िंदगी तबाह करे छॾी आहे। मां हिनखे मारींदुसि। अरे पागल आहे छा? न सोट्रा न चरिया परे थी मां हिनखे मारींदुसि न। होश कर जेकॾहिं तूं हिन सां शादी करणु नथो चाहीं त मां हिन जो बंदोबस्तु ज़रूरु कंदुसि। अच्छा क्या मुझे तेरी जिंदगी तबाह करे चली। तो मुझे तबाह करे चली मुझे जिंदगी। मुंह तेने लाए केड़ा ना केड़ा काम टा इन्हें तो मुझे जिंदगी तबाह करे चली। तबाह करे चली मुझे जिंदगी। तबाह करे चली मुझे जिंदगी। मां दिल छाड़ा न था सोचो। नंढा बता छा थियो आड़े? छाते रड़ियो अचे लातियूं अथई? बोतार साईं जे छोकिरी सां तव्हां मोहबत कंदा आहियो हुन जो सुभाणे शादी आहे। न न
ये नथो थी सके नथो थी सके ये ज़ाकिर छा थियो आहे छाते तो रड़ियूं करी बाबा साईं हू बाबा साईं मां उनसां बेइंतहा मोहब्बत कंदो आहियां बस मां हाणे उनसां शादी करण थो चाहियां अगरि हू न मिली न मूंखे त तुंहिंजो पुटु ज़ाकिर मरी वेंदो न ज़ाकिर न तुंहिंजो इहो शान न आहे जो तूं कंहिं कारी औरत सां शादी करी बाबा बाबा पर मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो न बाबा मूं चयो न ईअं नथो थी सघे पर बाबा बाबा मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो न मूं जेको चयो सो चयो दिल पर खां जो चढ़ पत्थर ते लीक हूंदी आहे अरे अदा शरना वा सुल्फी तो आई थोड़ी आ जो तू सुल्फी करे पियस तो ये वजह है बिया मां चा सुल्फिया तो थी वहां सफा शकी न पी आयो तो उठो तो दी अबा देख त खबर अरे छाते माथा शिकी दो तो जे रोड खा अरे शकी न तो दे डिस्को आण में मां संग दिसी आयो मां संग हाने ये पंजा ये डिस्को बिस्को खिसको ये छडे दे वटे तो छा चवंदा इहो ठमका हणंदा अरे भागा तू भी भगो को मौको ठंडे न सड़े न मां के बियो चवे न बाह जी दो मां बाह वो बदलो वरतो मां ने भागो आजा आसकारी न बड़ी नहीं उठने तो उठी हेलो हेलो जगे रात जो शरनाई धूल बजाए अचे पेशन को तू भीतर कढी वेठो छो कढ बारात जेके मां कमायम सब बिशनी कढे विया मां ती खाली मोटी आहियां मां रुपए कोने उठी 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 हाय हाय अब आ देख त खबर है अच्छी डाड़ी
ॾाढो ख़राबु हिन उमिरि में वरी कंहिंजे लाइ संग ॾिसी आहियां पंहिंजे लाइ ॾिसी आयो आहीं छा पाड़ पटिजई और पंहिंजे लाइ ॾिसे तुंहिंजे लाइ निभागा हाय अल्लाह अब्बा बाहि ॾियां मां शादीअ खे मां छो शादी कंदसि अब्बा मूंखे शादीअ जी कहिड़ी ज़रूरत आहे मुंहिंजे लाइ जेकॾहिं ॾिसणो हुई त कुझु छोरो थोरो ॾिसी हा मूंखे शादीअ जी कहिड़ी ज़रूरत आहे मां जेकॾहिं शादी कंदीमांइ त नदीम सां कंदीमांइ नदीम चांडियो इहो ॻोठ वारो पंहिंजो इन सां शादी कंदीमांइ मर्द थी वरी मर्द सां शादी कर शकी जी बुढ़ी मर हाय अल्लाह अब्बा मां छो बुढ़ी मरंदमि मां तुंहिंजो नक ॿोड़ींदमि इन नदीम चांडे सां भॼी वेंदीमांइ शादी न कंदीमांइ हा शादी या तोखे करणी पवंदी न त हथनि पेरनि में अहिड़ा ॾंभ ॾींदोमांइ सोटियूं हणी उस ते ॿधंदोमांइ ओ जेको पहिरियों गोबर गॾु ॿधो हो न उस ते बीठो तोसां बि उहा तादी कंदुमि अबा मवाली याद कोन थी खजड़े जो भी शादी तो कराई जेके जरूरत ही ना है शादी जो जरूरत असा मवाले ने किया बाबा अबा वो पाण टी दुनिया जो मानू आ शकी बाबा तू भी न तो थे जो खजड़े जी शादी तो कराई मानू छा चवंदई मवाली के छडे खजड़े के शादी तो कराए अबा केड़ो नक खणी घुमदे पो बाबा ओ मुझा बाबा मिठड़ा पर दे हवाले छोकरी किया सोनिया सेबितिया किया केड़े कलर जिया बाबा मुके बुझा ने अला मां शादी कंदो मां अरे या हाशिमारी भेण छोकरी जेका कारी जेका कयूं या कारी थल बाबा मां शादी कोन कंदुस ओ वनी खजड़े के शादी कराएस हा मां इन खां छड़ो भलो आया बाबा मां या शादी कोन कंदुस मां पंजो शादी भंग भटारी सां कंदुस मार्शला भंग जो पीअण सां संजो करण सां सुतो पियो जा दुनिया जी ख़बर न पवे मुझे बाबा हा अरे तोखे केर तो वठी दे तोखे वठी दींदो रोशू जी तो ॻाल्हि कया भंग ते जान छॾा अरे छा बात पटे ॾिसो घणो दूर वॼायो भाउ जी शादी अथव को झुमर हणंदासीं ॾेखारियूं जवानी जा जोश उथो नसीब मौको दियो ही ना है सजो डी बुढ़ो नचे तो भी अच्छी झूठा तो से बाबा मां उनका सिवा नथो रही सघां मूंखे हर हंधि उहो थी नज़र अचे जाड़े ॾिसां थो सिर्फ़ु ज़ोया मां मरी वेंदोमांव बाबा मां हुन खां सिवा नथो रही सघां बाबा मूं तोखे पहिरियों बि इहो ई चयो त उहो छोकिरी असांजे खानदान जी कॾहिं बि नथी थी सघे छा तो करे न इहो पागल त नहीं
मां छा कयां बाबा मूंखां नथी विसरे बाबा जिते ॾिसां थो मूंखे सिर्फ़ु ज़ोया नज़र थी अचे बाबा हू ॾिस बाबा ज़ोया मूंखे सॾई थी मां अचां थो ज़ोया मां अचां मीरा संभाल सके जंहिं करे ॿीहर इहा ग़लती कई न त मुंहिंजे हथां ॾाढा ॾेई सूर मूंखां दूर है यार हलियो वियो प्यारो ॾाढा ॾेई सूर मूंखां दूर है यार हलियो वियो प्यारो हिन दुनिया में हे कल आहियां रोई रोई रूह रिझाया कंहिंखे ॿुधायां ॾेई सार हलियो वियो प्यारो ॾाढा ॾेई सूर मूंखां दूर है यार हलियो वियो प्यारो हिन दुनिया में हे कल आहियां रोई रोई रूह रिझाया कंहिंखे ॿुधायां ॾेई सार हलियो वियो प्यारो ॾाढा ॾेई सूर मूंखां दूर है यार हलियो वियो प्यारो ॻोल्हिया वेढ़न में हालनि अहिड़नि में गुज़रे थो वक़्तु मुंहिंजो हुन सां जहिड़नि में ॻोल्हिया वेढ़न में हालनि अहिड़नि में गुज़रे थो वक़्तु मुंहिंजो हुन सां जहिड़नि में ओ हिते हम दर्द ना है ओ हिते हम दर्द ना है दुख थो लिकाया दिलदार हलियो वियो प्यारो ॾाढा ॾेई सूर मूंखां दूर है यार हलियो वियो प्यारो
वारे सा संग दिल प्यारे सा फुरायो से पाण पंहिंजो अख जे इशारे सा मतलब वारे सा संग दिल प्यारे सा फुरायो से पाण पंहिंजो अख जे इशारे सा सुख तो बिल्कुल को न ॾिनाई सुख तो बिल्कुल को न ॾिनाई ओढ़ा बहाना ॾेई बार हलियो वियो प्यारो ॾाढा ॾेई सूर मूं खां दूर है यार हलियो वियो प्यारो बाबा बाबा मूंखे माफ़ कयो बाबा बाबा ही ॾिस मां तव्हांखे हथ थो ॿधां मूंखे माफ़ कर बाबा जीअं तव्हां चवंदव मां उहे कंदुसि अहिड़ी ज़ोया जहिड़ियूं हज़ारे छोकिरियूं तव्हांजे मथां क़ुर्बान हुजा बाबा मूंखे उहो तव्हां माफ़ कयो बाबा असां मञूं था त ज़ाकिर नाफ़रमानी कई आहे पर माफ़ कयोसि पोइ बि बाबा साईं अदा ज़ाकिर ॿीहर अहिड़ी ग़लती न कंदो तव्हां हिकु दफ़ो हुनखे माफ़ कयो ये न समझ त तूं मूंखे प्यारो न आहीं अरे तूं त मुंहिंजी दिलि जो टुकरु आहीं मूंखे प्यारो आहीं ॾाढो ज़ाकिर प्यारो आहीं तव्हां त सभई मुंहिंजी दिलि जा टुकड़ा आहियो सभु प्यार आहियो मूंखे सिकंदर उन ॾींहुं त बची वई पर अॼु तोखे हिते मौत वठी आई आहे मौत जी धमकी न ॾे हाणे ख़बर पवंदी केरु मरे थो ऐं केरु जीए थो मंठार दिल तो चाहे थी ते कया पूरो पर छा कया मजबूर आया
ॾिसेसि छा थो सिकंदर हणेसि गोली। हा दा हिननि मुंहिंजी मोहबत मूंखां जुदा कई आहे। अॼु हिन जो आख़िरी ॾींहुं आहे। सिकंदर तव्हां त मूंखे मारियो था पर मुंहिंजो भाउ हाशिम मुंहिंजो प्लान तव्हां खां ज़रूरु कंदो। बंदि कर। छोटा छोटा अदा छोटा अदा अदा मुंहिंजा मिठा प्यारा भाउ तोसां इहा हालत कई आहे। उन जो नालो त ॿुधाए सालम जो। अदा मूंखे सिकंदर मारियो आहे ऐं मुंहिंजो प्लान त तूं सिकंदर वारनि को ज़रूरु कजां अदा। अदा मुंहिंजा मिठा प्यारा सुठा भाउ मूंखे अकेलो कयो सोट्रा मां हुननि जी हर ग़लती बर्दाश्त कई आहे पर हाणे हुननि खे मां हरगिज़ कोन छॾींदुसि। भाउ जो बदिलो ज़रूरु वठंदुसि। मां हुननि जो सॼो खानदान ख़तमु कंदुमि खानदान। सोट मां तोखे चवंदो हुउसि न सिकंदर खे माफ़ न कर। विञाई न पंहिंजो भाउ। सिकंदर जेसी ताईं तोखां पंहिंजे भाउ जो पलांद न कयुमि तेसी ताईं मूंखे दुनिया जी हर ख़ुशी हराम आहे। मुंहिंजा मिठड़ा तुझे वञण जी वेल न नलाजा मुझे भाउ जे लाश खे तो नाहे तूं असांजी भेण नाहे नाहे। अदा मुंहिंजे भाउ जो मूंखे मुंहुं ॾिसण ॾे मां तोखे पायूं थी ॿधां। न्याणी आई आहे भाउ जो आख़िरी दीदार करण ॾेसि। न चाचा साईं न न कॾहिं बि न ॾींदुमि हिननि खे दीदार करण। हिननि जे करे ई त मुंहिंजो भाउ मो आहे। रोशन बहितर अतल खे वठी वञ। किथे असां हिनखे मारे न छॾियूं। निकिरी वञो। निकिरी वञो। अस्सलामुअलैकुम अदा जाकिर। वालेकुम अस्सलाम मीर। अदा जाकिर कल्ह जेको न कमु कयो अथई असली मुंहिंजी दिलि ते कयो अथई दिलि ते। चवंदा आहिनि त नाग बि बो ऐं लठ बि न भॼी। हा मीर इहे कम ईअं ई थींदा आहिनि। तूं
तूं अञा नंढड़ो आहीं। हाणे ॾिसजां त शिराज ऐं हाशिम जे विच में उहा त बाहि ॿरंदई जो सभु ॻोठ वारा ॾिसी तौबा तौबा कंदा। वाह दावा तुंहिंजो त दिमाग़ शैतान खां बि 2 क़दम अॻिते आहे अॻिते। हाँ मीर, इन कम जे लाइ शैतान छा असां शैतान घटि आहियूं जो शैतान खे वरी तकलीफ़ ॾियूं। हाणे ॾिसजां ज़ाकिर अहिड़ी त चाल हलंदो जो इन्हनि कुतनि जा लाश हिन ॻोठ में तरपतर पिया हूंदई, को हुन कुंड ते त को हुन कुंड ते। ॾिसजां त ॻोठ में कहिड़ी तबाही था मचायूं, तबाही। ये हाशिम ऐं शिराज हिक ॿिए जा खानदान तबाह करे बर्बाद थी वेंदा ऐं कंहिंखे का ख़बर बि न पवंदी त ही सॼो कमु कंहिंजो आहे। केर आहिनि दिलबर खान ते अचार सिधो करे पंहिंजी मौत खे दावत ॾियण वारो केर आहीं? दिलबर खान जेके बि तो हिन धरती ते ज़ुल्म कया आहिनि अॼु हुनजो हिसाब तोखे ॾियणो पवंदो। तूं केर थींदो आहे दिलबर खान खां हिसाब वठण वारो? पंहिंजी मौत खे तो दावत ॾी। हलियो वञ हितां। मां तुंहिंजी अखियुनि में मौत जो ख़ौफ़ ॾिसण थो चाहियां, मौत जो ख़ौफ़। दिलबर खान जी अखियुनि में मौत जो ख़ौफ़? तो जहिड़ो छोरो वात ॻाढ़ो छा दिलबर खान जी अखियुनि में मौत जो ख़ौफ़ ॾींदो? मारणो थी त मार, बाक़ी ये बबक्यू न चल। बस दिलबर खान, अॼु तुंहिंजी मौत बरहक आहे। बाबा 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 ये तो क्या चाहती हो बाबा?
ज़ाकिर अदा ज़ाकिर अदा अदा हेॾो कुझु थी वियो तव्हां मूंखे ॿुधायो बि न आहे। हा दा असांजो दोस्त असांजो मुर्सद असांजो बाबो असां खां विछड़ी वियो। अदा अदा सां ज़ुल्म कंहिं कयो आहे? हा दा एॾो वॾो ज़ुल्म असां सां हैदर ख़ान कयो आहे। हिन हैदर खे जेसीं ताईं मारींदासीं न तेसीं ताईं सुकून जो साह न खणंदासीं असां। हाणे असां हली हैदर खे मारींदासीं तॾहिं असांजे बदिले जी बाहि झकी थींदी। हा भाउ तुंहिंजो इंतज़ारु हुयो असांखे। अचो त हिन हैदर खे पूरो कयूं अॼु। अचो
अफ़सोस अफ़सोस जो तव्हांजी मौत मुंहिंजे ई हथां लिखियलु आहे। मुझे भाव जा कातिल अज मुखे बुधाए त तोखे केड़ो मौत मारिया। हाशिम खुदा जाने तू नहीं असा तुझे भाव जा कातिल आहियूं नहीं असा जेड़े में जानियूं। बकवास पंहिंजी बंद कर। तव्हां ही कातिल आयो मुझे भाव जा, तव्हां ही कातिल आयो मुझे भाव जा। हाशिम जे करे मुझी ज़बान ते तोखे यकीन ना है तो भले मुझे मार। मुझो खून तो के माफा, मुझो खून तो के माफा, मुझो खून तो के माफा। तोखे मां चवंदो हुउसि न त ही जहिड़ा झगड़ा वेड़ा वीरान करे छॾींदा आहिनि, वेड़ा वीरान करे छॾींदा आहिनि। हाशिमा अदा जेसी ताईं अधे जो पलाद न कंदासीं न एसि ताईं असांखे ख़ुशी आराम आहे। हाशिमा तूं सुभाणे जो सिज अखियुनि सां न ॾिसी सघंदा आहियूं। हाशिमा खून जे बदिले खून ऐं हाणे पहिरियों लाश तुंहिंजो खजंदो। जोया अचे रे ॿाहिरि महिमान आया आहिनि। रोशन पुट खुश आहीं? ॿियो ख़ैर आहे न? हा बा चाचा अल्लाह जा लख एहसान। पुट रोशन ख़ुशि त आई न, घर वारा ख़ुशि आहिनि। ऐं हा मुंहिंजी धीअ खे ख़ुशि त रखींदो न? हा मासी असां ॿई ख़ुशि आहियूं, अल्लाह जा लख एहसान आहिनि। धीअ ज़ोया तूं बि ख़ुशि आहीं पुट? आहे त ख़ैर न, घर में सभु ख़ैर लॻो पियो आहे? हा बाबा मां पंहिंजे घर में ख़ुशि आहियां, तव्हां त ख़ुशि आहियो न? भला तुंहिंजा भाइर ऐं तुंहिंजो बाबा किथे आहे? अबा मां हुननि खां अबे वारनि खां धार थी पंहिंजो ई अलॻि घर वरितो अथमि, सोया सां गॾु मां ख़ुशि आहियां हिते। अबा हा पुट, अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखंदो। बसि जिते हुजो ख़ुशि हुजो, असां बि तव्हांजी ख़ुशीअ में ई ख़ुशि आहियूं। ऐं ज़ालिम इंसान, हिननि फ़क़ीरनि जे घर में तूं छा थो करी? कुझु ख़ुदा जे ख़ौफ़ खां ॾिजो। ओड़ा मां त पंहिंजी राणी जे लाइ आयो आहियां, मां पंहिंजी ज़ोया जे लाइ आयो आहियां। तोखे जेकॾहिं मारणो आहे त मूंखे मार, जेकॾहिं मुंहिंजे घर हेॾे मेरी अखि खणी ॾिसनि त अखियूं कढी विझंदीसांइ। अरे बस कर रोशू, ख़ुदा जे कहर खां ड्रिज ज़ालिम,
खुदा जे कारका पोड़ा लगे तो तोखे मरण जी जल्दी आहे। ॾिस मुंहिंजी राणी, मां तोसां शादी करण थो चाहियां। अगर एडो मुस माण्हू आहे न त वञी करे मुंहिंजो सिकंदर सां पहिरियों विड़, पोइ मां तोसां शादी करण जे लाइ तयार आहियां। त पोइ ठीकु आहे मुंहिंजी ज़ोया, जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त मां तुंहिंजे सिकंदर जो कंधु कपे तुंहिंजे कदमनि में आणे ऐं पोइ तोसां मां नाम लहंदुमि। तू हिते बेखौफ थी वेठो आ, किथे दुश्मन अचे हमलो न करे वे। अदा दुश्मन जी एडी मजाल जो सिकंदर साम्हूं अचे। दुश्मन अची वियो साईं। तू मुझे भाउ जो कातिल आहीं ऐं तुंहिंजो अॼु आख़िरी ॾींहुं आहे। मां तुंहिंजे भाउ जो कातिल न आहियां, ऐं जेकॾहिं तूं इहा दुश्मनी कई आहे त पोइ इन खे ख़तम बि मां कंदुसि। आशिफ शिराज तव्हां पाण में न विड़ो, तव्हांजो दुश्मन ॿियो आहे। ज़ाकिर तू शैतान, तू हिन गोठ जो शैतान माया मां तुझे भाउ खे मां मारियो मां, ऐं तुंहिंजो मौत बि हाणे मुंहिंजी अता थींदो मुंहिंजे। तू मुंहिंजे भाउ जो कातिल आहीं, तू सॼे ॻोठ खे विढ़ाए तबाह कयो आहे। ज़ाकिर चङो थियो तूं हिते अची वएं, गो खे खणे खुटी ॻोल्हे शिकारनि जा घर। अॼु मां तोखे कुत्ते जी मौत मारींदुमि, कुत्ते जी। असां ॻोठ वारा त बेगुनाह पाण में विढ़ंदा रहियासीं, असुल शैतान त तूं आहीं तूं। मीरे असुल में त शैतान तव्हां आहियो जो सॼे ॻोठ खे वेढ़ाए चक कयो अथव। अदा अदा
दुनिया जी का भी ताकत तो खे शामिर खान जे कर का नथी बचा सके शामिर अदा नीरज जाकिर कुत्ता काने तो भाई कबीला तुझे करे मुखा मुझे मर पे सुधा दी आई अज मां तो कैसे दाना छंदम अरे शैतान तो क्या दिन शैतानी कही ये सजो पूरा गोट बढ़ाई डाल कही सोया मुँह तो मथा जुल्म क्या है खुदा के वास्ते मां तुखे बाहूं तो बता तू मुझे माफ कर जाए माफ कर जाए